नाले वारे अदीब, दानिश्वर ऐं स्कॉलर प्रोफेसर एजाज़ अहमद कुरैशी जी तहरीर थियल नई किताब 4 मार्च ऐं सिंधी शागिर्द जद्दोजहद जे रथियल मूर्ति तक़रीब आर्ट्स कौंसिल कराची में थी गुज़री। तक़रीब में वॾी तादाद में ज़ैफ़नि ऐं मर्दनि शिरकत कई। तक़रीब खे ख़िताब कंदे मुक़ररनि चयो त 4 मार्च सिंध जी तारीख़ जो यकम मई आहे। 4 मार्च 1967 में सिंधी शागिर्दनि ते थियल ज़ुल्म ऐं बर्बरियत जे वाक़े सिंधी क़ौम खे मुतहिद करे छॾियो। 4 मार्च ते 207 सिंधी शागिर्द गिरफ़्तार थिया। जॾहिं हू जेलनि में आज़ादु थिया त शागिर्दनि पंहिंजे 207 ॻोठनि खे शहरनि में तब्दील करे छॾियो। असां ख़ुदि हुन ॻाल्हि खे मञणु घुरिजे त असां सिंध जी जेके ॿाहिराड़ियूं हुयूं ओसी ताईं इहे शइ न पहुचाए सघियासीं। यकीनन शागिर्द तबिको हिकिड़ो मख़सूस आहे, कुझु वक़्त लाइ अचे थो, उनजे लाइ हिकिड़ी सियासत and its people. This is also a great kind of a thing that we need in sin today. We talk too much about sin, but do we really share in the sense that what we have, and do we care for the people? The administrators administrator के खिलाफ काबगाल कर माना दोनों की लीवरे बड़ी बगावत की गाली बगावत या केस शामिल किया। तो बारा उन्हें केस के ये को सो अक्टे बतायो उन वक्त पर स्थान देखो यो सेंस ऑफ डेप्रिवेशन का सिंध में सिंध असल में एक आज़ाद मुल्क हुयो। जैसे चार्ल्स नेपियर जेको आहे अंग्रेज़नि जी तरफ़ां उन ते कब्ज़ो कयो। मुंहिंजो नालो यूनुस महर आहे और चीफ एडिटर आहियां रोज़नामा अंचल जो। उन खां वॾी तारीख़ सिंध में हली सघे थी। सिंध जे अंदरि लिखियल पढ़ियल बाशऊर माण्हू 1970 जे भेट में तमामु घणा आहिनि, जिन जा हौसला बि बुलंद आहिनि, जिन जो नज़रियाती ऐं फ़िक्री तौर ते बि उहो मज़बूत आहे। मां सम्झां थो सिंध जे अंदरि तमामु वॾी तारीख़ हली सघे थी। 4 मार्च 1967 खां बि वॾी तारीख़ हली सघे थी। उन खां पोइ असांजो MRD मूवमेंट हुई, जिन में सवनि माण्हू जेको आहे सो उन में शहादतूं हासिलु कयूं। लाखाट हुजे, दादू हुजे, मोरो हुजे, उहे सिंध जा वॾा वेटराम हुआ। इन जदोजहद में पाण खे पाण मोकिलियो आहे। अंदरि 4-5 वाक़िया थींदा आहिनि। इन में सोसाइटी खे डिप्राइव न करणु घुरिजे, सोसाइटी खे मायूसी पैदा न करणु घुरिजे त हिंदू नारियूं जेके आहिनि से मुस्लमान थियनि थियूं। असां त इहो चऊं था त जेकॾहिं हू पंहिंजी मर्ज़ीअ सां मुस्लमान थियनि थियूं त उहो हुनजो राइट आहे, पर जेकॾहिं उनखे ज़बरदस्ती मुस्लमान थो कयो वञे, उनखे पंहिंजे जिनसी हवस जे लाइ मुस्लमान थो कयो वञे त इनखे इनजी असीं पुरज़ोर लफ़्ज़नि में मुज़मत करियूं था। असीं सम्झूं था त सिंध असांजो, सिंध में जेके हिंदू सिंधी आहिनि उहो असांजो अटूट अंग आहिनि। उन्हनि खां सवाइ असां कंप्लीट न आहियूं। उहा असांजी क़दीम तारीख़ आहिनि, उन सां मुकमल तौर ते असांजो साथ रहंदो ऐं साथ आहे। हिते मुल्क जेके मज़हबी इंतिहा पसंदि आहिनि उहे मज़हबी इंतिहा पसंदी खे वधाए करे सिंध जे तहरीक खे पोइते करणु चाहिनि था। उहे बुनियादी तौर ते सिधी तरह अण सिधी तरह इस्टेब्लिशमेंट जी कारगुज़ारी कनि था। उन्हनि जा ई उहे कारंदा आहिनि, पर सिंध पंहिंजे तारीख़ में अॻिते वधंदी ऐं सिंध पंहिंजो मंज़िल ज़रूरु माणींदी। पाण वधीक ख़राबु हालतूं जेकी 4 मार्च में 1967 में हालतूं हुयूं, उनखां वधीक आहे त हींअर पॉपुलेशन इन्फ्लक्स एॾो थी वियो आहे। तव्हांजी सॼी कराची तव्हां निकिरी वई आहे, अलाए कब्ज़ा लॻा पिया आहिनि, तव्हांजी ज़मीन वेली, तव्हांजो एग्रीकल्चर तबाह आहे, तव्हांजी एजुकेशन तबाह आहे, तव्हांजी हर का शइ तबाह आहे, डिक्लाइनिंग आहे। जेकॾहिं हिनखे हींअर नथा चेक कयो न त बीहारियो नथा त ॾाढो असांजो हल ख़राबु थींदो। 4 मार्च हिकु असांजो रिवोल्यूशनरी चेंज हो, जे सिंध खे बिल्कुलु ई हिकिड़े डिफरेंट बोर्ड ते खणी आई, जे 1 यूनिट खे सम्झो 1 यूनिट खे ब्रेक करण जो जेको आवाना हो 4 मार्च। पर जीअं त नौजवाननि खे आई थिंक सो एतिरी सियासत खां कटिजी विया आहिनि, छाकाणि जो यूनियन न हुजण जे करे कि हुननि खे 4 मार्च जो अॼुकल्ह जे नौजवान खे का बि ख़बर न आहे। नालो शायदि थोड़नि खे ॿुधल हुजे पर उनखे डिटेल आहे। अॼु जेको प्रोग्राम थियो आहे उनमें ॾाढी सुठी ॻाल्हि थी आहे त माण्हुनि खे थोरी ख़बर पई आहे।
जा जेके हीरोज़ कहिड़ा हुया, उनजो पुठियां कहिड़ो हुयो ऐं उनजे खां अॻियां फ़ाइदो कहिड़ो थियो ऐं उनजा रीज़न छा आहे। पर सभिनि खां वधीक मां जेको अॼु चवणु चाहींदमि त अॼु जा नौजवान, तव्हां चयो त उमेदु आहे या न आहे, मां सम्झां थी अॼु कुझु मूंखे 6 महीना पहिरीं खां उमेदु कोन हुई, पर 6 महीननि खां पोइ छो उमेदु आई आहे, जेका हैदराबाद यूनिवर्सिटीज़ में, लाहौर यूनिवर्सिटीज़ में जेके नौजवान उथिया आहिनि, उनखां पोइ जेको तहरुक आयो आहे उन असांखे साम्हूं पुॼारे आहे। अगरि नौजवान हाणे जेकॾहिं इन ई जज़्बे सां कंटिन्यूटी रखंदा, भले कोई बि लीडर न हुजे, बज़ाहिर ईअं लॻे थो त सभु ख़तमु थी सची ॻाल्हि आहे त असीं पंहिंजी असांखे हर हिकु के फ़र्ज़ असां पंहिंजा फ़र्ज़ ईमानदारी सां कोन था निभायूं, असां सच चवण जी हैसियत कोन था रखूं, असां सच चवण जी हिमत आहे असां हिन हालत खे असां हर हिकु ईमानदारी सां पंहिंजी हथ संभाल चौथी मार्च जे हवाले सां पाण ॻाल्हायूं पिया। चौथी मार्च जी तहरीक सिंधी क़ौम जे पहिरीं मज़ामती तहरीक हुई, जंहिं सिंधी शागिर्दनि ऐं सिंधी क़ौम में हिकिड़ो शौर जाॻायो, जंहिंखां पोइ सिंधी शागिर्दनि जे अदीबनि जे आम माण्हुनि जे हितो जे नतीजे में वञणु थींदो, वञण जे निजात थी। हाणे ॻाल्हि इहा आहे त वञण खां पोइ टुटण खां पोइ सिंधी माण्हू पंहिंजा हक़ हासिल कया आहिनि, पर जेके कुझु ॻाल्हियूं थियूं आहिनि त वरी सिंधी माण्हू जेके आहिनि से सिंध ख़ासि तरह सिंधी जेका आबादी में जो इनकलाब वधे पियो, उन्हनि ते खौफ़नाक रुझान आहे। असुल में छा आहे त इन सिलसिले में असां सभिनी खे गॾिजी ख़ासि तरह नए नथो लॻे पंहिंजे वतन जे बचाव लाइ अॻिते अचूं। ज़िंदा क़ौमूं पंहिंजे हीरोज़ खे हमेशह यादि रखंदियूं आहिनि। अॼु जी तक़रीब ऐं नए किताब जे तहरीर हिन साबित करे छॾियो आहे कि 4 मार्च जा शहीद अॼु बि सिंधी क़ौम जे दिलनि में ज़िंदा आहिनि ऐं हू उन्हनि खे नाहिनि विसारे सघिया। कैमरामैन टीम सां गॾु अब्दुल हफ़ीज़ जतोई, वॉइस ऑफ सिंध, लंडन, कराची।